का रे इतना दिन से कहाँ रहले है? जेल में रहनी है। कौना चोरी में? चोरी में ना रे, छिनरोई में। रे हाँ हमरा एगो बात समझे में नहीं आवत। कावन बात? शाहरुख खान के फैन आयल, सलमान खान के ट्यूबलाइट आयल, साला आमिर खान के बहुत दिन से फिल्म नहीं किया। वो कहीं बिजली भी लेके नहीं ना आई। रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, ना तो हम तुम्हारे बाप लगते हैं। हेलो तोहार बीवी भाग गइल। क्या गई रे, हमर मौगी भाग गई। रे साला दिने में सपना तारे तोर बियाह अब तक भइल बा, बीवी भाग गई। भाई एगो बात बता, का साबुनदानी में साबुन होला, हाँ चूहादानी में चूहा होला, हाँ मच्छरदानी में आदमी काहे होला? भाई का खोजता रे? 100 के नोट। कंफर्म है ना कि यहीं पे गिरल बा? साला हमू तो दूसरे के खोज। रे मोहना, हाँ ई छौरी सब के काहे भगवान बनैले रे? लड़का से के लाइफ खराब करे खातिर। हमरे को पहले दिया पता ना। गुलिस्ता, मुझे यूं छोड़ के मत जाना मेरी जान, मैं बहुत। हेलो तोहार बीवी भाग गइल। का भाई भाई का कही रे, हमर मौगी भाग गई। रे साला तोरा तक शादी भइल बा, बीवी भाग गइल। रे भाई बोला एगो बात जाना तारे, का? हर लड़का सबके दिल ना एकदम मंदिर के तरह साफ होखेला। उ कैसे? आ देख तू जो कौन छोरी के अभी कहिए आई लव यू, देख के ना चप्पल है ना निकाली लेके चल। ए भाई तोहर जन्मदिन कब आवेला हो? हमर जन्मदिन ना आवेला। काहे? हम रात में होल बानी ना, हमर जन्म रात आवेला। रे भाई हमरा एगो बात समझे में नहीं आवा। का? आ 15 अगस्त 26 जनवरी के दिन इंडिया पाकिस्तान फिल्म काहे देला? अपन देश तो अंग्रेज से न आजाद भेल है। भैया स्वर्ग जाना चाहते हैं आप लोग तो माँ का पाँव दबाइए। माँ चाहे आपका हो चाहे आपके बच्चों का। अरे भैया 4 दिन ब्यूटी पार्लर और बंद रह जाए न, कोरोना वायरस से भी भयानक चीज देखे के मिल। अगर अब तक आपने मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो लाल बटन दबा के चैनल को सब्सक्राइब करें। वीडियो अच्छा लगे तो लाइक करें और आगे शेयर करना ना भूलें।